असांजे सिंध जा मशहूर आलिम थी गुज़रिया हन हज़रत मौलाना ग़ुलाम मुस्तफ़ा कासमी साहब रहमतुल्लाह अलैह। ज़ात जा चांडिया हुया, लाड़काणे जे इलाइक़े जा हुया। ग़ालिबन 2003 में उन्हनि जी वफ़ात थी। वॾी उमिरि जा मालिक हा, 100 साल खां मथे उन्हनि जी उमिरि थी। ऐं सिधो सौ हज़रत मौलाना सैयद हुसैन अहमद मदनी रहमतुल्लाह अलैह जा शागिर्द हा। ऐं हज़रत साईं अब्दुल करीम कुरैशी ॿेर वारा रहमतुल्लाह अलैह उहे ख़ुद कासमी साहब जन जा शागिर्द हा। इन मां उन्हनि जे इल्मी मर्तबत जो तव्हां अंदाज़ो लॻायो, उन्हनि जे इल्मी महबत जो। चुनाचे हिकिड़ो नकल अचे थो त हज़रत कासमी साहब रहमतुल्लाह अलैह जन मौलाना ग़ुलाम मुस्तफ़ा कासमी साहब जन हिक दफ़े ख्वाब ॾिठो। ख्वाब में उन्हनि खे ज़ियारत थी कासिमुल उलूम वल ख़ैरात मौलाना मोहम्मद कासिम नानोतवी रहमतुल्लाह अलैह जन जी, जेके बानी दारुल उलूम देवबंद हुया। हज़रत नानोतवी जन खे उन्हनि ख्वाब में ॾिठो। हज़रत नानोतवी जन कंध हेठि करे रोअनि पिया। त मौलाना जन पुछा कई त साईं तव्हां छो था रुओ? त हज़रत नानोतवी रहमतुल्लाह अलैह जन फरमायूं त मां ॾिसी रहियो आहियां त दुनिया मां दीनी इल्म घटिजी रहियो आहे। माण्हू दुनिया जे इल्म जे तरफ़ मुतवजो थी रहिया आहिनि। उन्हनि जा बच्चा, मुसलमाननि जा बच्चा दुनिया जो इल्म त हासिल कनि था, पर दीन जे इल्म जे तरफ़ मुतवजो घटि थी रहिया आहिनि। चुनाचे तव्हां अंदाज़ो लॻायो त असांजे मुल्क पाकिस्तान जे अंदरि दीनी इल्म पढ़ण वारा 100 ते 1 माण्हू। असांजे मुल्क पाकिस्तान जी आबादी 20 करोड़ आहे, लेकिन उन मां मदरसनि जे अंदरि तालिबन ऐं आलिमनि जी सूरत में रहण वारा 20 लख। त हज़रत नानोतवी रहमतुल्लाह अलैह जन फरमायो त मां ॾिसां थो त दीनी इल्म दुनिया में घटिजी रहियो आहे ऐं मुसलमान दीनी इल्म खां मुंहुं फेरे रहिया आहिनि। जॾहिं दीनी इल्म दुनिया में ख़त्म थी वेंदो त ख़बर नाहे दुनिया केतिरो वक़्तु बाक़ी, क़यामत अची वेंदी। त हिन दुनिया जो बका इन दीन ते आहे ऐं दीन जो जेको तहफ़ुज़ आहे, दीन जी जेका तालीम आहे, उहे दीन जा इदारा करनि। ही क़दीमी इदारो तव्हांजे साम्हूं आहे। तव्हां ॾिसी रहिया हो, तव्हां हिन इदारे जूं ख़िदमतूं करे चुका हो, तव्हां हिन इदारे जा हालात ॾिसी चुका हो। लेकिन इहा अल्लाह ताला जी महिरबानी आहे जो अॼु ताईं ही इदारो पंहिंजी दीनी ख़िदमतूं करे रहियो आहे ऐं दीन जो कमु करे रहियो आहे। अलबत्ता इन शइ जी अहम ज़रूरत आहे। तव्हां असांजे पूरे तवज्जो जी ज़रूरत आहे ऐं नेक दुआउनि जी ज़रूरत आहे। दिल मां नेक ख्याल कढण ऐं ज़बान मां सुठो लफ़्ज़ कढण, इहा बि कंहिंसां भलाई ऐं ख़ैरख़ाई हूंदी आहे। हदीस पाक में आहे त जॾहिं को मुसलमान मरी वेंदो आहे, जॾहिं को मुसलमान मरी वेंदो आहे त अल्लाह ताला बावजूद ॼाणण जे मलाइकनि खां पुछंदो आहे त ही जो माण्हू मरी वियो जेको अॼु मुंहिंजे दर ते हाज़िर थियो आहे, त दुनिया जा इंसान इन जे बारे में छा था चवनि? त मलाइक अर्ज़ कनि था साईं माण्हू इन जी नेकी था कनि, माण्हू इन खे सुठो था चवनि। अल्लाह ताला फरमाए थो त जॾहिं मुंहिंजा बाना इन खे सुठो था चवनि त मां बि इन्हनि खे सुठनि में थो शामिल कयां। ज़बाने ख़ल्क़ नकारे ख़ुदा, ख़ल्क़ जी ज़बान या अल्लाह जी बांसुरी आहे। इंसान जहिड़ो रिमार्क रखंदा आहिनि, अल्लाह ताला बि उन ॻाल्हि खे वज़न ॾींदो आहे, अल्लाह ताला बि उन ॻाल्हि खे पाणी ॾींदो आहे। ख़ासि तरह मुआशिरे जा नेक साले इंसान। अहिड़ी तरह जेकॾहिं को बानो मरी अल्लाह जे आॾो हाज़िर थींदो आहे, अल्लाह ताला मलाइकनि खां पुछंदो आहे त माण्हू हिन जे बारे में छा था चवनि? हालांकि अल्लाह ताला ॼाणे थो। मलाइक अर्ज़ कंदा आहिनि त साईं माण्हू हिन खे बुरो पिया चवनि, बुरो चङो थियो जो हिन मां जान छुटी। त
त अल्लाह ताला फरमाए थो त जॾहिं मुंहिंजी ख़ल्क़ हिन खे बुरो थी चवे त मुंहिंजी निगाहनि में बि इहो बुरो त कंहिंजे लाइ सुठो ख्यालु रखणु कंहिंजे लाइ सुठो लफ़्ज़ चवणु इहा बि नेकी आहे। अल्हम्दुलिल्लाह इदारे जो नए सिर कम शुरू थी चुको आहे, तामीराती कम भी शुरू थी चुको आहे। अवां ॾिठो भी आहे, मज़ीद ॾिसी भी सघो था। ऐं इदारे जी अहम ज़रूरत भी हुई। सब इमारतूं पुराणियूं थी चुकियूं हुयूं, इमारतूं झूनियूं थी वयूं, बरसात में छतियूं वहनि पयूं, हेठि ॾाका थी चुका, रोड रस्ता मथे थी विया, जंहिंजे करे अहम ऐं शदीद ज़रूरत पेश आई त इदारे जी नए सिर तामीर थिए। इन हवाले सां अल्हम्दुलिल्लाह 1.5 सालनि खां इहो कम दोस्तनि पंहिंजे ज़िम्मे खयो आहे ऐं कम जी शुरूआत थी वई आहे ऐं कुझु मरहला कम जा तय भी थी चुका आहिनि। ऐं मां अव्हां खे ॿुधाईंदो हलां त सॼे इदारे जो नक्शो भी कढायो वियो आहे, जंहिंमें नई तामीर जो सॼो सिस्टम ठाहियो वियो आहे। ऐं मुस्तक़बिल जो प्रोग्राम इहो आहे त इदारे खे 3 तबक़नि में तामीर कयो वेंदो। हिकिड़ो तबक़ो ज़मीन ते हूंदो, 2 तबक़ा मथे हूंदा। ऐं इहो ई सभिनी दोस्तनि जूं इहे दिली दुआऊं आहिनि ऐं तमन्नाऊं आहिनि त अल्लाह कंदो इदारो वरी उन उरूज ते पहुचे जीअं दौरे माज़ी में असां ॾिठोसीं, असांजे वॾनि ॾिठो। असां त नंढा आहियूं, असां त घणियूं ॻाल्हियूं ॿुधियूंसीं, ॾिठियूंसीं कोन, पर अवां में कई दोस्त वॾी उमिरि जा आहिनि जिन उहे हालात ॾिठा, उहो उरूज ॾिठो। यकीनन उन्हनि जे दिलनि जो एहसास तमामु घणो ऐं उन्हनि जूं दिलियूं इन ॻाल्हि ते जली पची रहियूं आहिनि त इदारो वरी उन उरूज ते पहुचे। उहे तड़पी रहिया आहिनि। इंशाअल्लाह अल्लाह कंदो असां हिन ॾुखे वक़्त मां गुज़रंदा वेंदासीं ऐं ॾुखिया हालात दूर थींदा वेंदा ऐं अल्लाह कंदो हिकिड़ो वक़्तु ईंदो जो इदारो वरी नए सिर उरूज ते पहुचंदो। जेकॾहिं तव्हां असां दोस्तनि जूं नेक तमन्नाऊं, दुआऊं ऐं तव्हां असांजो तावन इन में शामिल रहियो त इंशाअल्लाह उहो ॾींहुं परे न आहे। मां हिकु ॻाल्हि अञा करणु चाहींदुसि। अवां इन ॻाल्हि जो अंदाज़ो लगायो त हिन जेके दीनी मदरसा आहिनि, चाहे हिकिड़ो नंढड़ो मदरसो कंहिं मस्जिद जे अंदरि को नंढो मकतब जिते ॿारनि जी क़ुरान पाक जी तालीम हली रही आहे, अलिफ बे जो क़ाइदो पढ़ायो थो वञे, उन जी भी अल्लाह जे निगाहनि में वॾी इज़त आहे। हदीस पाक में आ त ज़िक्र करण वारा बाना ज़मीन में ईअं रोशन हूंदा आहिनि जीअं असां आसमान में सितारनि खे रोशन ॾिसंदा आहियूं। ईअं मलाइक मथां आसमान तां ज़मीन ते ज़िक्र करण वारनि खे रोशन ॾिसंदा आहिनि, उन्हनि जे घरनि खे रोशन ॾिसंदा आहिनि। तोड़े जो उहा रोशनी तां असांखे नज़र नथी अचे। चुनाचे 1971 में जॾहिं असांजे इदारे जे मोहतमिम मौलाना काज़ी फज़लुल्लाह साहब रहमतुल्लाह अलैह जिन जी शहादत थी हुई, उन्हनि जे तज़ियत में उन वक़्त हज़रत साईं ॿेर वारा रहमतुल्लाह अलैह साईं वॾा उहे तज़ियत में आया ऐं साईं जन दुआ घुरी, कुल पढ़िया। उन खां पोइ साईं जन फरमायो त मूं हिकु दफ़े ख़्वाब ॾिठो, मूं इहो ॾिठो त सॼी सिंध में मूंखे ऊंदहि थी नज़र अचे, कुझु कुझु जायुनि ते रोशनियूं नज़र थियूं अचनि, रोशन बल्ब था नज़र अचनि ऐं उन्हनि बल्बनि में हिकिड़ो वॾो बल्ब थो नज़र अचे जंहिंजी रोशनी तमामु घणी आहे। पोइ मां पुछा थो कयां त ही छा आहे, हीअ ऊंदहि छा आहे, ही रोशनियूं छा आहिनि, हीअ वॾी रोशनी छा आहे? त मूंखे ॿुधायो थो वञे त हीअ सिंध आहे, सिंध जो मुल्क आहे ऐं उन में ऊंदहि आहे ऐं इहे जेके रोशनियूं ऐं बल्ब नज़र अचनि था, इहे दीनी मदरसा जेके उहे हिदायत जी रोशनी ॾेई रहिया, जेके इल्म जी रोशनी ॾेई रहिया, जेके इंसानियत खे हक़ीक़ी दर्स ॾेई रहिया।
ऐं पोइ पुछा थो कयां त इहो वॾो बल्ब कहिड़ो आहे त ॿुधायो वञे थो त इहो ठेड़ीअ जो मदरसो आहे। छो त ठेड़ी जो मदरसो उन वक़्तु क़ाइमु थियो आहे जॾहिं असांजो ही पूरो इलाइक़ो मदारिस खां ख़ाली हुयो। जॾहिं पाकिस्तान ठहियो आहे त उन वक़्तु दौरे हदीस आख़िरी साल ताईं तालीम हिन पूरे मुल्क जे अंदरि सिर्फ़ 2 मदरसनि में हलंदी आहे। हिकिड़ो असांजो ठेड़ी जो मदरसो ऐं हिकिड़ो खॾे कराची जो मदरसो, मज़हर उलूम खॾा कराची। उन खां पोइ इतां शागिर्द पढ़िया, उन्हनि दीन हासिल करे वञी चपे चपे मदरसा खोलिया। त ही मदरसा क़ाबिल क़दर आहिनि। इन्हनि जी अहमियत ऐं वक़्त खे सम्झणु घुर्जे। हिननि मदारिस जे अंदरि वारिसाने अंबिया पैदा थियनि था। उहे शख्स पैदा थियनि था जेके नबियनि जो वरसो हासिल था। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, नहनु माशिरुल अंबिया ला नुवरिसु दीनारम वला दिरहमन। असां नबियनि जी जमात दीनार ऐं दिरहम जो वरसो न छॾींदा आहियूं। असांजो वरसो माल न हूंदो आहे, असांजो वरसो सोन ऐं चांदी न हूंदो आहे, असांजो वरसो ज़मीनूं ऐं जायदादूं न हूंदियूं आहिनि, असांजो वरसो ढोर ढगा ऐं जानवर न हूंदा आहिनि। फरमायो इन्नमा नुवरिसुल इल्म, असां इल्म जो वरसो छॾींदा आहियूं। इल्म दीनी इल्म इहो नबियनि जो वरसो आहे। फमन अखज़हु अखज़ बिहज़्ज़िन वाफ़िरिन, जंहिं इन इल्म खे हासिल कयो उन नबियनि जे वरसे मां वॾो हिसो हासिल कयो। त ही इल्म नबियनि जो वरसो आहे। ऐं तव्हां असां मां हर मुसलमान जी इहा कोशिश, इहा तमन्ना ऐं इहा तड़प हुजणु खपे त मां बि इन वरसे मां हासिल कयां, पंहिंजे बचनि खे बि इन वरसे मां हासिल करायां। इहा हक़ीक़ी मोहबत आहे पंहिंजे औलाद सां। छो त इहो वरसो, इहो माल, इहा असांखे आख़िरत में कमु अचण वारी शइ आहे। दुनिया जो माल त दुनिया ताईं ख़तम थी वेंदो, दुनिया जी शयूं दुनिया में रहिजी वेंदियूं, लेकिन इहो नबवी इल्म आहे, इहो दीनी इल्म आहे, इहो क़ुरानी इल्म आहे जेको असां सां क़ब्र में बि गॾु हूंदो, क़यामत में बि गॾु हूंदो, जन्नत में दाख़िल कराईंदो। त तव्हां असांजी इहा कोशिश हुजणु खपे त पंहिंजे बचनि खे दीन सां वाबस्ता कयूं। अॼु तव्हां फितरनि जो दौर ॾिसो था त केतिरा फ़िरका बणिजी चुका आहिनि ऐं केतिरा फ़सादात असांजे बचनि खे पाण ॾे छिके रहिया आहिनि। माण्हुनि जा अक़ीदा ख़राब करे रहिया आहिनि, माण्हुनि जा अमल ख़राब करे रहिया आहिनि। केॾा केॾा वाक़ियात तव्हां असांजे ॾाढो गुज़री चुका आहिनि। इन जो जेकॾहिं बचाव आहे त सिर्फ़ ऐं सिर्फ़ दीन जे इल्म में। जेकॾहिं इन्हनि फ़िरकनि जो शिकार न थींदो आहे, इन्हनि फितननि जो शिकार न थींदो आहे त हिकिड़ो आलिम दीन ई इन खां बचल हूंदो आहे, या उहो शख़्स जेको आलिमनि जे सोबत में रहंदड़ हूंदो आहे। त इहो तव्हां असांजो बचाव। न त अॼु असांजे अक़ीदे ते हमला थी रहिया आहिनि, असांजे अमाल ते हमला थी रहिया आहिनि, असांजे अख़लाक ते हमला थी रहिया आहिनि। ख़ासि तरह हिन मोबाइल ऐं इंटरनेट जे दौर खां बाद इंतिहाई वॾियूं वॾियूं ख़राबियूं तेज़ी सां असां में फैली रहियूं आहिनि। छा ज़िक्र कजे, कंहिंखे ख़बर न आहे। तव्हां असां सभु इन शइ खे ॼाणो ऐं इन शइ ते रोऊं था, लेकिन इहा शइ असांजे कंट्रोल खां ॿाहिरि थी थींदी। गुलिस्तान सैदी जे अंदरि शेख सादी रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो वाक़ियो नक़ल कयो आहे त हिकिड़ा ॿ दोस्त नंढड़े खां वठी गॾु पढ़ंदा हुआ। आख़िर जॾहिं कुझु वॾड़ा थिया, कुझु हिसो तालीम जो उन्हनि हासिल कयो, पोइ पाण में जुदा थी विया। जीअं दस्तूर हूंदो आहे, ॿार जवान थी वियो, हाणे पाण भरियो थी वियो, हाणे को कमाइण वेंदो, को पढ़ण वेंदो, को कहिड़े शोबे ॾे वेंदो, को काॾे वेंदो, ईअं उहे पाण में जुदा थिया। जॾहिं जुदा थी विया त उन्हनि ॿिन्ही दोस्तनि मां हिकिड़ो दोस्त बाज़ार हलियो वियो, कंहिं दुकान ते वञी कमु करणु लॻो, आस्ते आस्ते पंहिंजे धंधे में तरक़ी कंदो वियो, हली करे वॾो कारोबारी ऐं वॾो मालदार बणिजी वियो। ऐं ॿियो दोस्त उहो हिकिड़े मदरसे में वञी दाख़िल थियो ऐं उते उन दीन जो इल्म हासिल कयो। नतीजतन ओड़ो ई मिस्कीन रहिजी वियो, छो त दीन हासिल करण वारो माल त न कमाए सघंदो, दुनिया में पोइते रहिजी वेंदो।
वो ओड़ो ही मिस्किन रहिजी वियो, लेकिन उन जे बावजूद आलिम बणजी वियो। आखिर इत्तिफाक सा क़ज़ाए इलाही सा काफ़ी सालन खां बाद उन्हनि जी के रस्ते ते मुलाक़ात थी। जॾहिं मुलाक़ात थी त ॾाढो मोहबत सां हिक ॿिए सां मिलिया। पोइ उन मालदार दोस्त उन पंहिंजे आलिम दोस्त खे मलामत कंदे चयो त यार मूंखे ॾिस, मां बाज़ार वियुसि, माल कमायमि, हेॾी शोहरत थी वई, अॼु मूं वटि हर ख़ुशहाली अची वई। तूं पंहिंजो हाल त ॾिस, उहे ई पुराणा कपिड़ा पाता पिया आहिनि, उहा ई मिसकीनी हालत, लॻे थो त तोखे खाइण लाइ कुझु मस मिलंदो आहे। त उन आलिम दोस्त सुभान अल्लाह उनखे वाह जी ॻाल्हि कई। उन आलिम दोस्त उनखे चयो त अदा सच थो चवें, जॾहिं पाण जुदा थियासीं त मां हिकिड़े मदरसे जे अंदरि हलियो वियुसि ऐं मां वञी करे नबियनि जो वरसो हासिल कयो। मूंखे नबियनि जो वरसो मिलियो आहे ऐं तूं बाज़ार में वए तोखे फिरौन ऐं कारून जो वरसो मिलियो। छो त दुनिया दौलत इहा का कमाल जी शइ नाहे। अल्लाह ताला फरमाए थो वमा अमवालुकुम वला औलादुकुम बिल्लती तुकर्रिबुकुम इंदना ज़ुल्फा इल्ला मन आमन व अमिल सालिहन। तव्हांजा माल, तव्हांजूं औलादूं इन दर्जे जा नाहिन, इन मर्तबे जा नाहिन जो तव्हांखे अल्लाह जे तरफ़ दर्जन में वेझो कर सघनि। अल्लाह जे तरफ़ वेझे करण वारी ॿ शयूं आहिनि, इल्ला मन आमन व अमिल सालिहन, मगर जंहिं माण्हू ईमान आंदो ऐं चङा अमल कया। अल्लाह जे तरफ़ वेझो इहे ॿ शयूं कनि। दुनिया जी इज़त माल सां मिलदी आहे, आख़िरत जी इज़त अमाल सां मिलदी आहे। त अॼु तव्हां असां जहिड़ा अल्हम्दुलिल्लाह हिक हवाले सां ही गनीमत जो मौक़ो आहे जो अॼु असां उलमा जी ज़ियारत कयूं, उलमा खे मोहबत सां ॾिसूं, उलमा जे खे मोहबत सां ॿुधूं, उन्हनि जे कोताहियुनि ऐं ग़लतियुनि खां नज़रअंदाज़ कयूं। ग़लतीअ खां मासूम नबियनि जी ज़ात आहे। जेकॾहिं असां कंहिं बि इंसान जूं ग़लतियूं ॾिसण बीहूं त को बि इंसान असांखे ग़लती खां ख़ाली नज़र न ईंदो। हा, ॾिसणो इहो आहे त हिन में ग़ालिब ग़लतियूं आहिनि या ग़ालिब खूबियूं आहिनि। जे ग़ालिब ग़लतियूं आहिनि त इहो इंसान बुरो चई सघे थो, जे ग़ालिब खूबियूं आहिनि त इहो सुठो चई सघे थो। त इहो सुठे ऐं बुरे हुजण जो मेयार। हज़रत इमाम जाफर सादिक रहमतुल्लाह अलैह फरमाइन था त इहा उहो इंसान बदबख्त आहे जेको पंहिंजे बुज़ुर्गनि, पंहिंजे असलाफ, पंहिंजे आलिमनि, पंहिंजे सालिहनि जे ग़लतियुनि ॾे नज़र करे उन्हनि जे ख़िदमतुनि खे नज़रअंदाज़ करे। हिकु ग़लती नज़र आई, बदन थी वियो, ग़लती नज़र आई, उनजी गिला करण बीह रहियो, इहो न ॾिठई त हे केॾी वॾी दीनी ख़िदमत कर रहियो आहे, दीन जो केॾो वॾो फ़ाइदो थी रहियो आहे, जंहिंसां माण्हू दीन सिखी रहिया आहिनि, बच्चा असांजा पढ़ी रहिया आहिनि, क़ुरान सिखी रहिया आहिनि, अल्लाह सां पंहिंजो तालुक़ ॻंढे रहिया आहिनि। त अॼु इहो बि असां हितां सबक़ हासिल करे निकिरूं त असां दीन जो इल्मु हासिल कंदासीं ऐं पंहिंजे बचनि खे दीनी इल्म पढ़ाइण जी तरग़ीब ॾींदासीं ऐं उन्हनि खे उन सां वाबस्ता कंदासीं। इहा शइ दुनिया ऐं आख़िरत में बाइस इज़त आहे। हक़ीक़ी इज़त आलिम जी हूंदी आहे, इल्म वारे जी हूंदी आहे। बादशाह जी इज़त ख़ुदि गर्ज़ीअ ते मबनी हूंदी आहे। छा तव्हां असां मिसाल कोन था ॾिसूं? जॾहिं इलेक्शन जो मौक़ो ईंदो आहे त ॿियनि खे बि चवंदा आहियूं त अचो फलाणे खे वोट ॾियो, पर जॾहिं उन खां असांखे फ़ाइदो न मिलंदो आहे त पाण बि उन्हनि खां बदज़न, ॿियनि खे बि उन खां बदज़न करण वारा हूंदा। त बादशाह जी इज़त, वॾेरे जी इज़त, सियासतदान जी इज़त, सरदार जी इज़त इहा ख़ुदि गर्ज़ीअ ते मबनी हूंदी आहे। मालदार जी इज़त ख़ुदि गर्ज़ीअ ते मबनी हूंदी आहे, उहिदे वारे जी इज़त ख़ुदि गर्ज़ीअ ते मबनी हूंदी आहे, लेकिन आलिम जी इज़त हक़ीक़ी इज़त हूंदी आहे, दिलनि में इज़त हूंदी आहे। इन जो मिसाल अवां खे ॿुधायां, काबतुल्लाह जे अंदर खिलाफत अब्बासीअ जो दौर आहे, ख़लीफ़ा हारून रशीद, हज़रत हारून रशीद रहमतुल्लाह अलैह वक़्त जो मशहूर बादशाह आहे। लेकिन अवां ॾिसो त आलिमनि जी इज़त केॾी आहे।
खलीफो साहब काबतुल्लाह जे अंदर आयो, अची तवाफ कई, मानुन जी रश हुई, वडी कोशिश कई हजर अस्वद ताईं पहुंचण जे लाइ, पर पहुंची न सकी, रश जे करे उनखे जगह न मिली। आखिर हिकड़ी मथां जी जाइ ते अची वेही रही, ॾिसे पियो माण्हू अचनि था, तवाफ कनि था। बादशाह सां खादिम भी हुया, नौकर भी हुया, सिपाही भी हुया, वज़ीर भी हुया। इने कंदे हिकड़ो शख्स आयो जंहिंजो चेहरो ॾाढो बारोब हो, सोनो सेबतो हो, बारोनक चेहरो हो, चेहरे मां मालूम थे पियो त वॾो को सालियो इंसान आहे। जॾहिं उहो आयो त माण्हू पाण ई हटी विया, काबतुल्लाह जो रस्तो खाली करे छॾियो। ऐं उन शख्स अची करे वॾे इत्मीनान सां, वॾे सुकून सां काबतुल्लाह जो तवाफ भी कयो, हजर अस्वद जो इस्तिलाम भी कयो, हजर अस्वद खे बोसो भी ॾिनो। ऐं माण्हू उन सां झुकी मिली रहिया, उन जा हथ चुमे रहिया। जॾहिं बादशाह इहो मंज़र ॾिठो त बादशाह खां हिकड़े वज़ीर पुछो त साईं इहो केरु आहे? बादशाह त तव्हांजो, तव्हांखे जगह ही न मिली, माण्हू न हटिया, पर ही केरु आहे जो हिन जे करे माण्हू हटी विया? बादशाह खां बि वधीक हिन जी इज़त। बादशाह खे त ख़बर ही त हे केरु आहे, लेकिन बादशाह चयो मां हिनखे कोन थो सुञाणां, अलाए केरु आहे। त उते हिकड़ो शाइर हो, इस्लामी शाइर फरज़दक, उहो इहो सॼो लकात ॾिसी रहियो हो, बादशाह ऐं वज़ीर जो ॻाल्हाइण ॿोलाइण ॿुधी रहियो हो। उहो सम्झी वियो त बादशाह तअस्सुब जे करे इन जो नालो नथो वठे। त फरज़दक उन वज़ीर खे चयो कि मां इनखे सुञाणां थो, मां थो ॿुधायां त इहो केरु आहे। ऐं उन खां पोइ तारीफ़ में अची करे शेर चवण शुरू कयईं, हाज़ल लज़ी तारिफुल बतहा वतातहु वल बैत यारिफु वल हिल वल हरमु। यानी ही हिनखे नथो सुञाणे, ही त उहो शख्स आहे जंहिंखे ख़ुदि इहो हजर अस्वद थो सुञाणे, जंहिंखे इहो काबतुल्लाह थो सुञाणे, जंहिंखे मके जी सरज़मीन थी सुञाणे, जंहिंखे इहो हतीम थो सुञाणे, हिन ज़मीन जो ज़रो ज़रो सुञाणे थो। ही केरु आहे? हाज़ा अलीयुन रसूलुल्लाह वालिदु, ही अली असगर आहे, हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन आहे, रसूलुल्लाह इन जो नानो आहे। हाज़ा अलीयुन रसूलुल्लाह वालिदु। ऐं उन खां पोइ जॾहिं उन जी एॾी इज़त अफ़ज़ाई थी त बादशाह फरज़दक जे इन ॻाल्हाइण खे नापसंद कयो, फरज़दक खे क़ैद कराई त तो मुंहिंजी तौहीन कई आहे। जॾहिं हज़रत अली असगर रहमतुल्लाह अलैह खे इहा ख़बर पई त मुंहिंजी तारीफ़ करण जे करे हिन शाइर खे तकलीफ़ पहुती आहे, त 12,000 दिरहम उन तोहफ़तन उन शाइर ॾे मोकिलिया त अदा ही वटि, असां तोखे तोहफ़ो था ॾियूं, तूं असांजी तारीफ़ कई आहे। त उन शाइर उहे दिरहम वापसि मोकिलिया, अर्ज़ कयईं त ए रसूल जा बचड़ा, मां पैसनि लाइ त तुंहिंजी तारीफ़ न कई आहे, मां त अलाह ख़ातिर कई आहे। त वरी उहे पैसा हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन वापसि मोकिलिया ऐं फरमाइण लॻो त असां जेका शइ ॾींदा आहियूं उहा वापसि न वठूं, तोखे वठणा पवंदा इहे पैसा। जॾहिं बादशाह बि ॻाल्हियूं ॾिठियूं त उनखे आज़ादु कयो। त इहा इज़त उन आलिम जी, उन दीन वारे जी त दुनिया में आहे, जेका हक़ीक़त में अदना इज़त आहे, जेका हक़ीक़त में मक़सद बि कोन्हे। असुल इज़त आख़िरत में आहे, असल इज़त अफ़ज़ाई आख़िरत में आहे, उहा इज़त घुर्जे, उहो एज़ाज़। अॼु अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला तव्हां असांजे लाइ इहे रस्ता खोलिया आहिनि, दीन जा इदारा क़ाइम आहिनि। असांजी थोड़ी कोशिश ऐं थोड़ी कुर्बानीअ सां असांजा बच्चा भी दीन हासिल करे सघनि था। ऐं असां पंहिंजे दिमाग़ खे इन्हनि ख़यालात खां साफ़ कयूं त को रोज़ीअ जो मदार इन्हनि स्कूली तालीम ते हूंदो आहे या इन्हनि नौकरियुनि ते हूंदो आहे, हरगिज़ ईअं न आहे। रोज़ी त नसीबनि जी शइ आहे, रोज़ीअ जो ज़िम्मो त अल्लाह ताला खयो आहे, पर तव्हां असां पंहिंजे खुलियल अखियुनि सां ॾिसूं था त रोज़ी रिज़्क़ जे मामले में दीन पढ़ण वारा बि पोइते न।
बल्कि काफ़ी मौक़नि ते काफ़ी जायुनि ते इहो नज़र ईंदो त असांजे मुआशरे जे अफ़राद खां इहे दीन पढ़ण वारा वधीक ज़िंदगी ख़ुशि था गुज़ारनि। जेकॾहिं अचो परेशानियुनि खे वठो, माहौल जे मसाइल खे वठो, त उहे माहौल जा मसाइल, उहे परेशानियूं असांजे दीनी तबके में तमामु घटि नज़र ईंदा, ॿिए तबके में ज़्यादा नज़र ईंदा। बल्कि जेकॾहिं अवां इन ॻाल्हि ते गौर कंदव त काफ़ी अॼु असांजा मुसलमान, अल्लाह साईं माफ़ करे, माहौल जे परेशानियुनि खां, हालात जे परेशानियुनि खां ख़ुदकुशी जे तरफ़ वञी रहिया आहिनि। लेकिन इन में तक़रीबन 100% तव्हांखे उहे माण्हू नज़र ईंदा जेके दीनी तालीम खां ख़ाली आहिनि। असल इंसान जो बचाव दीनी तालीम में आहे, असल इंसान जो तहफ़ुज़ दीनी तालीम में आहे। इनखे तरजीह ॾियणी आहे, इन जे लाइ दुआऊं घुरणियूं आहिनि। जेकॾहिं तव्हां असांजा बच्चा इन शइ ते आमादा नथा थियनि त इन में मायूस थियण जी ज़रूरत कान्हे, बल्कि वालिदैन जी दुआ इहा बि अल्लाह ताला वटि मक़बूल हूंदी आहे। असां पंहिंजे बच्चनि लाइ दुआऊं कयूं त अल्लाह ताला उन्हनि जी दिलि खे दीनी तालीम ॾे मोड़े, उन्हनि खे इन तालीम सां मोहबत अता करे त जीअं इन तालीम खे हासिल कनि। चुनाचे फ़िक़्ह हनफ़ी जे अंदरि हिकिड़ो आलिम थी गुज़रियो आहे, अल्लामा हुलवानी, शम्सुल अइम्मत हुलवानी रहमतुल्लाह अलैह। उन शख्स खां कंहिं पुछियो त तूं आलिम कीअं थे? चई त मां अल्लाह ताला खां दुआ घुरंदो हुउसि त अल्लाह ताला मूंखे इल्म जे लाइ असबाब मुहैया करे, ऐं फरमायई त मुंहिंजो तजुर्बो आहे त जेको शख्स आलिमनि सां मोहबत कंदो, तालिबनि सां मोहबत कंदो, आलिमनि जी दिलि सां ख़िदमत कंदो, तालिबनि जी दिलि सां ख़िदमत कंदो ऐं दुआ घुरंदो रहंदो त अल्लाह ताला उन जे पुट खे ज़रूरु आलिम कंदो। जेकॾहिं पुट आलिम न थियो त उनजो पोटो ज़रूरु आलिम थींदो। इहे तवील तजुर्बातनि तारीख़ जा, ऐं तव्हां असां बि ॾिसी रहिया आहियूं मुआशरे जे जिन माण्हुनि जे अंदरि कई सालनि खां, कई पीढ़ियुनि में दीन न हो, अॼु उन्हनि जा बच्चा आलिम ऐं साले थी रहिया आहिनि। इहो उन्हनि जे नेक तमन्नाउनि जो नतीजो त इहा चूंड अल्लाह जे तरफ़ां हूंदी आहे। असांखे मायूस थियणो न आहे, असांखे पंहिंजी कोशिश रखणी आहे। अल्लाह साईं इन्हनि कोशिशुनि खे अॻाईंदो। जमात तबलीग जे अंदरि कुझु दोस्त गॾु थिया, हिकिड़ी जमात ठही जंहिंमें हिकिड़ो आलिम बि हुयो। पोइ मुलाक़ात जे लाइ हिकिड़े मक़ामी दोस्त वटि विया जेको डॉक्टर हो, दीनदार हो, पर हुयो डॉक्टर। जॾहिं उन्हनि जी मुलाक़ात थी ऐं हिक ॿिए खे मिली ख़ुशि थिया, दीनी ताल्लुक़ क़ाइमु थियो, त उन आलिम जॾहिं इहो ॿुधो त हीउ डॉक्टर आहे त बतौर फ़ख्र जे इहा ॻाल्हि करण लॻो कि अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा 3 पुट डॉक्टर आहिनि। आलिम इहा ॻाल्हि कई, हालांकि इहा ॻाल्हि फ़ख्र जी त कान्हे। फ़ख्र जी त इहा आहे त आलिम इहो चवे त मुंहिंजा 3 पुट आलिम आहिनि। त जॾहिं उन आलिम सगोरे इहा ॻाल्हि कई त अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा 3 पुट डॉक्टर आहिनि, त उन डॉक्टर साहब ख़ुशी में चयो त अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा 3 पुट आलिम आहिनि। डॉक्टर जा पुट आलिम कीअं थिया? इहा उन जी यकीनन नेक तमन्ना हुन जेके अल्लाह ताला क़बूल करे। निज़ाम खे हलाइण वारी त अल्लाह जी ज़ात आहे, तंहिंजे करे मायूस थियण जी ज़रूरत नाहे। असांखे कोशिश जी ज़रूरत आहे। असां पंहिंजे बच्चनि लाइ दुआ कयूं, उन्हनि सां महिनत कयूं, उन्हनि खे तरग़ीब ॾियूं त जीअं असांजा बच्चा आलिम थियनि, दीन जे इदारनि सां मोहबत कयूं। ही मिस्कीन वेचारा तालिब, इहे असांजे मोहबत जा मोहताज आहिनि। इन्हनि सां मोहबत सां पेश अचे। दीन जो सहरो इन्हनि ते आहे। हज़रत थानवी रहमतुल्लाह अलैह जन फरमाईंदा हा त जेकॾहिं मदरसे मां को आलिम अहिड़ो फारिग़ थिए थो जंहिं घणी महिनत बि न कई आहे, जंहिं घणो इल्म बि यादि न करे सघियो आहे, कसो पको आलिम आहे, फरमायो इहो बि दर्जा अफ़ज़ल आहे, छो त इन जो बि ताल्लुक़ दीन सां क़ाइमु थी चुको आहे। त असां ते इहो मुसलमानी जो हक़ आहे, इस्लाम जो फरीज़ो आहे त पंहिंजे बच्चनि खे दीन जे तरफ़ मुतवजो कयूं।
हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी उन जमात के याद कयूं जेके असाब सुफ़ा सॾबा हा, जेके मिस्कीनीअ में इंतिहा जे दर्जे ते पहुतल हा, जिनके खाइण लाइ कुछ मुयसर न हूंदो हो, जिन जो लिबास एडो त घट हूंदो हो। कॾहिं कॾहिं एतरी के शख्स के लिबास घट हूंदो जो सिर्फ ओघड़ ढकण जे लाइ हिकिड़ो नंढड़ो कपड़ो हूंदो हो, जंहिंखे एतरी भी कुशादगी न हूंदी जो उनखे ॿधी सघे, हू हथ सां झले उनखे बि रहंदो। लेकिन उन जे बावजूद हू नबी साईं जन खां इल्म नबवी हासिल कंदा, हू कुरान पढ़ंदा हा, कुरान जो तफसीर सिखंदा हा ऐं इन ते ई इक्तफा कंदा हा। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कई जाइन ते उनके बिशारतूं अता फरमायूं। अल्लाह ताला खुद कुरान पाक जे अंदर उनन के बिशारतूं अता फरमायूं ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन के उनन सां गॾु वेहण जो हुकुम फरमायो त तव्हां इन्हनि सां गॾु वञो। त अल्हम्दुलिल्लाह अॼु इहा सादत तव्हां असांजे हिस्से भी अची रही आहे, जो तव्हां असांजो ही मरकूज़ नज़र इदारो उन मां उलमा ऐं हुफ़ाज़ जी दिसारबंदी थी रही आहे। अन करीब उलमा इकराम असां वटि पहुचंदा, जिन जा तफ़सीरी खिताबात भी तव्हां जे आॾो थींदा ऐं पहिरियों खिताब इंशाअल्लाह मौलाना मोहम्मद ईसा साहब समूजन जो थींदो ऐं उहे अन करीब असां वटि पहुचण वारा आहिनि। मां पंहिंजी ॻाल्हि खे इन्हनि लफ़्ज़नि ते ख़त्म थो कयां ऐं हिन वक़्तु मां नात जे लाइ दावत थो ॾियां तालिब इल्म अब्दुल बारी मीराली खे त हू स्टेज ते अचे ऐं मां पढ़े। अब्दुल बारी मीराली।